जों दिनै रामकृष्ण आश्रम एल.पी स्कुलाव जों फैदों सारमोननि जों स्कुलखौ नायनो फैदों जिहेतु सारमोना जिन्थु एल.पी स्कुला बिराद मोजाङै स्टुडेन्टआबो मेक्सिमाम स्टुडेन्ट बिसोर बिराद दे हेभ द मेक्सिमाम स्टुडेन्ट उइथ 4 टिचार अनलि बिसोरनि जिन्थु फोरोंनायनि जिन्थु केपासिटिखौ जों नायफैदों बिसोरनि स्कुला जे एसेबां बिउटिफुलै जे मेनटेन खालाम अल मेनटेन उइथ एक्सट्रा एफर्टस खालामनायखौ जों नायफैदों जितु जोंनि साहा ओनसोलनि बा जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा जों नुबोदों जे जोंनि टिचार थासेयावबो बा अबेबा स्कुला मेक्सिमाम टिचार दङ स्टुडेन्ट खमनि गेजेरावबो दा बैफोरबायदि स्कुलाबो बे नैबे सारमोननि बायदि स्कुल बायदि जों बानायनो हायो जितु सारमोना गावसोर एक्सट्रा एफर्ट एन्ड टाइम होनानै जेबायदि स्टुडेन्टफोरनि थाखाय नों उइथ गार्डेन्स उइथ लाइब्रेरिस उइथ हाउस डिभिजन खालामदों लेट्रिनफ्रा नों साफा साफा पेन्टिं वाल पेन्टिंफ्रा बिराद मोजां मोजां बिउटिफुलि बिसोर मेनटेन खालामदों आरो एरिया बाय एरिया नोङो এইটো কি কয় সাৰিটো এই বৰ্ডটো মানে মেনেজমেণ্ট পচন ক্লাব মানে একটু ডিসপ্লে কৰা হয় আৰু যিবাयदि স্কুল মেনেজमेन्ट मोनसे पसन क्लाब जिबायदि वेल मेनटेन खालामनानै डिसप्ले खालामदों बेबायदिखौ खालामनो हायोबा जोंनि बे साहा ओनसोलाव थानाय बर' मिडियाम स्कुलफोर बा एल.पी स्कुलफ्रा खालामनो हायोबा बिराद मोजां टिचारफोरनि सायाव सोनारो डेभेलप गैया जुदि गावसोर गोसो जानानै इनार हार्टजों बाय हार्ट गोसो जानानै जुदि बानायोबा नाथिं इज इम्पसिबल इन दिस वर्ल्ड जुदि सारमोना जुदि हादोंब्ला उइथ मेक्सिमाम स्टुडेन्ट जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्राथ' बांसिन स्टुडेन्ट गैखाया एल.पी स्कुलफ्राव अबेबा स्कुलफ्राथ' नोङो 15 जन अबेबा स्कुला 20 जन अबेबा 30 जन बा 45 जन नाथाय टिचारफ्रा 3-4 जायो जितु सारमोननि स्टुडेन्टआनो 105 नाथाय बिसोरनो स्कुल बिल्डिंखौबो नोंथांमोना नायनो हागोन सिंगल बिल्डिं स्कुल बिल्डिंबो गैया नाथाय बिथांमोना ओरैबायदि अल मेनटेन खालामदों बिनि गेजेराव ओरैबायदि मेनेजमेन्ट खालामो स्टुडेन्टफ्राबो बिराद एक्सपार्ट अल मेनार्ड आरो बिराद स्किल गोनां स्टुडेन्टफ्राबो स' जोंनि बर' मिडियाम स्टुडेन्टफ्रा मानो हाया जोंनि बर' मिडियामनि टिचारफ्रा मानो हाया हानांगोन जुदि सारमोनानो बेबायदिनो बासुगाव ओनसोल एरियानि सारमोना जुदि बिदि हादोंबा जोंनि हानांगोन हायिनि मिनिंथ' गैया नङा होमबा बेबायदि जों नोंथांमोनाव नुखाबाय गार्डेनफ्रा माबायदि बिउटिफुलि लाइब्रेरि रुम दङ क्लासाव एक्सट्रा नों बिबेकानन्द हाउस दङ हाउसआव दोनलायबावदों कनलता हाउस दङ इउ.एन. ब्रह्म हाउस दङ बेफोर मोनसे समाजनि थाखाय मोनसे मेसेज मोजां गुड स्टेप बे टिचारफोरनि थाखाय स' आं खावलायगोन जोंनि एरियानि साहा ओनसोलनि टिचारफोरखौबो जाहाथे बेबायदि गुड स्टेप लायो एक्सट्रा एफर्टखौ होयो गावनि बेसेन गोसा गावनि रोंगौथिखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैनि गथ'फोरनो जोंनि गथ' फिसाफोरनो होयो बेखौ आं खावलायगोन आरो बेखौनो जानानै बनसु चिरांदिसनि टिम जानानै आङो जोंनि बयखौबो जोंनि टिचारफोरखौ साहा ओनसोलनि बयखौबो खावलायगोन जाहाथे गावनि एक्सट्रा टेलेन्ट बा एफर्टखौ होयो आं बेखौनो खावलायगोन बेखिनिसै मोर स्कुलर नाम 821 নম্বৰ रामकृष्ण आश्रम L.P स्कुल নহয় এইটো গভৰ্ণমেণ্ট স্পন্সৰ্ড নহয় এইটো আমাৰ স্বেচ্ছা ইচ্ছাত উইলিংনেছ আছিল এইটো আমাৰ নিজৰ উইলিংনেছ আমাৰ SMCৰ মানে ছাপৰ্টত প্লাছ আমাৰ ষ্টাফৰ ছাপৰ্টত এইটো আমি কৰিছোঁ কনচেপ্টটো বেলেগ ঠাইৰ পৰা লোৱা নাই মই নিজেই একটা ভাবিছিলোঁ কি কৰিলে আমাৰ বাচ্চাৰ কাৰণে বাচ্চাৰ যিটো কোৱেশ্যনিংটো বাঢ়িব এই কোৱেশ্যনিং কেপাচিটি বাঢ়াৰ কাৰণে মই নিজে ভাবিছিলোঁ চিন্তা কৰিছিলোঁ কি কৰিলে বাচ্চা কোৱেশ্যনটো এৰাইজ কৰিব যিমান বাচ্চা কোৱেশ্যন এৰাইজ কৰিব ইমান আমাৰ ষ্টুডেণ্টৰ ডেভেলপমেণ্টটো ভাল হ'ব এই হিচাপে আমি এই কনচেপ্টবিলাক ৰেডি কৰিছোঁ এইটো কনচেপ্টটো লৈছিলোঁ যাতে আমাৰ অসমৰ হওক ইণ্ডিয়াৰ হওক আমাৰ BTDৰ হওক যিটো গ্ৰেট মেন আছে এই গ্ৰেট মেন সম্পৰ্কে আমাৰ চিলেবাছতো আছে চিলেবাছৰ বাহিৰতো আমি যদি কিবা এনেকুৱা একটা কনচেপ্ট লৈ হাউচৰ নাম দি বাচ্চাৰ কোৱেশ্যনিং কেপাচিটিটো যদি বঢ়াব পাৰোঁ বাচ্চা আমাক আহি সুধিব ছাৰ আপুনি এইটো কি কৰিছে এইটো ইউ.এন. ব্ৰহ্ম হাউচ কিয় নাম দিছে প্লাছ ইউ.এন. ব্ৰহ্ম কোন হয় এইটো কনচেপ্ট লৈ মানে বাচ্চা যাতে গম পাব আমাৰ ইউ.এন. ব্ৰহ্ম কোন আছিল কনকলতা কোন আছিল এই কনচেপ্টটো মেইন আছিল 105 টিচাৰ 4জন আমি আছোঁ 4জন টয়লেট এইটো গভৰ্ণমেণ্ট স্পন্সৰ্ড আছিল বয়জ টয়লেট কিন্তু যিটো আমি চাৱাৰ দিছোঁ প্লাছ টাইলছ দিছোঁ এইটো আমাৰ স্কুল অথৰিটিৰ পৰা আমি নিজে কৰিছোঁ এতে আমি ৱাল পেইণ্টিং কৰিছোঁ লগতে আপোনালোকে চাইছে কি কিচেন ৰুমটো এক্সট্ৰা কৰিছোঁ লগতে বাচ্চাক শিকাৰ কাৰণে এই যেটো আপোনালোকে চাইছে অলৰেডি মানে ক্লাছৰুম ডিভাইড কৰিছোঁ নাম দি উইথ নেম আমি লাইব্ৰেৰী ৰুম কৰিছোঁ এক্সট্ৰা কৰি
এইখিনি জাষ্ট এইটো 2 years এতিয়ালৈকে 2 years চলি আছে ট্ৰান্সফৰ্মেশ্যন চলি আছে ট্ৰান্সফৰ্মেশ্যনটো চেছ নহ'ব এইটো কণ্টিনিউছ প্ৰচেছ এইটো যিখিনি আপোনালোকে দেখিছে এইটো আমাৰ 2 yearsৰ ভিতৰতখিনি কাম মই এৱাৰ্ড কোনো এৱাৰ্ড পোৱা নাই কিন্তু গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা আমাৰ বেষ্ট SMC বেষ্ট মাতৃ গোটৰ এৱাৰ্ড দিছে আমাৰ কমিটিক